ए मामा, आ फोन पर वो बग्यान होली। भै, फोन पर कोई नी, सुमी और जरा डिस्प्ले खराब ह्वे ना, त मी यन मा साफ त कनु ही द्यो। मामा, अब फोन जिबड़न भी साफ होण बैठ्या, लोगन गलती करी, मतलब मोबाइल दुकान खोल्यान। यो त मामा कुछ दाल मा कालू त मी लगणू को, यो तुम चाहे जे बोलन। अच्छा भाड़जा, अब तो मे पर शक कन बैठ गे। यथुड़ त, अरे यथुड़ त पवा होंद्या। यथुड़ त यथुड़। तबार बिटी साइकिल पर रखू तो आज मामा पर शक करू। अरे मामा, मी त मजाक छो कनु। पर यन बोला तुम ब्याह दे सोण सोण व्यवस्था बढ़िया हुई छ ना? बे भाड़जा व्यवस्था त बढ़िया थी, आहा, मजे गे थी। पर यो म्योर सु को औलाद कन ची, तीन ब्याह जब शहर मा म्योर गल दबे, सु त बोल रहे त्योर द्वार रे लगायूं, न तर तीन गे गे तू सु काली मठ छोड़ी गे गे तू। हाँ, कौन जे बड़े व्यवस्था, हम त परेशान करे, अब सुनी त सही जो मामा। अब भाड़जा के तू अफू मा बड़बड़ाणु, गैल त नी द्योणु। बे भाड़जा गैल द्योल पर माँ भिड़ा नी दिए, माँ ती द्योल त तेर माँ ती लगिल, मी माँ ती द्योल तेर नैन ती लगिल। गैल तो वही लगण बोलिल मैन। अरे मामा, मी त यन छो बनो कि नाश्ता मा क्या बनो, कुछ हल्कू फुल्कू भोजन बढ़िया जन। हल्कू फुल्कू रोटी त त्वेन बनोणे चिन, घ्यू भी तुम्हारे अच्छे ही ची। त यन कोर हल्का फुल्का मा तू अंडा ल्यो, अंडा ल्यो और जरा बंद ल्यो, जरा मैं तेन ऑमलेट बणे दी दिए और फिर बाकी जू बच्या ते अंडा कड़ी बणे दी। अरे मामा, तुम अंडा चक्कर मा सुबेरे की पड़्या? अरे सब्जी बणोंदो फर्स्ट क्लास, नाश्ता मा बड़े काम हो। बे भाड़जा कन छुई कर दो, तू भी दीदी चारन बुलाणु। बे हरी भुजिन खून बढ़ुद, अर बुढ़ियांदु मन खूनो क्या कन? बे अंडा ल्योल, अंडा त मैं घुल भी द्योलु। अर कख तू हरी भुजी चक्कर मा पड़ो, जदुन अंडा ल्यो त 2 दिन त मैं माने मैं तेरे घर मा आयूं। अरे मामा, अंडा क्या तुम घुलना? तुम मेरे मुंह से घुल बजन आया, पर फिर भी बढ़ वजन कोई बात नहीं। बे भाणजा, 4 दिन चांदनी, फिर अंधेरी रात, अर छह रोटी घ्यू लगे, दगड़ मा जरा भात, जब तैयार कोर। क्यों दिन रात मेरे मुंह से यहाँ तुम रात हो या दिन हो, बोलो ना कोई ना कोई खाणे जो अब क्या करना। बे भाणजा, बड़बड़ो तू अबार। सुत जय दल हवा डीलर राशन के नी ले, तै त मैं एक चो, अरे बणोण पड़ल, क्या तू समझोण? कहीं देखते नहीं यार, देखते नहीं। फौजी बोल सजाद, उन्हों ले नहीं। ओ, यो बेटे मेरे मामा को औलाद। हेलो, तू क्या गजन में ये इंडक्शन थे? क्या चाहिए? मैं न्यू फिल्म देखी थी, तीन मिनट इन चुप जाऊँ। अब यो जादू न, मत कोई इंतजार को ना बे। हाँ, जादू लगी मेरे मामा में वैसे पर, अब तो जड़ जड़ मिल लगणो, मी पर लगणो बोल जाओ। यो काम करे, तू पार दुकान मा जा, 12 अंडा, चार बंद, यो लूणो पैकेट ले तो अब। तो समझे ना बात? मैं से बड़ो समझदार क्यों नहीं? लित। 12 अंडा, चार बंद, यो लूण। मैं तो परेशान वे बे यू यमने मेहमान देखी तुम्हारा। फरमाइश पर फरमाइश इनसे लाना, केन पावने यमने फिर फोटो कोच ही होता, ये खाना होता। मैं बस इतनी। अरे बे, कौन सी मिनसे जबरदस्ती बोले नहीं हो, तो यानी बोल पली। तन भी सी क्या बोलूँ कि मेहमान जन, मेहमान भगवान समान होना, खासकर मेरे मामा जन, तो तन भी सी भगवान जन। ओई, भगवान छेन से, यमने भगवान सब घौर होला ना, तो घौर स्वर्ग वे जाल भाई, अर घौर ता बोल स्वर्ग पहले मी वे जाल, स्वर्ग यू रोटू पातत, पातत, ये खाणो बणाणो, बणाणो। ये वो क्या लिया ये ते निमको? क्या मंगाए तो मुनिये मुया था? अरे ठहर यार तू। अरे तू क्या लिया रे ये थोड़ा पर? यानी पूरी गूंगी किराने राशन। क्या लिया आई? ये तुम्हारा क्यों मंगायो? ये जिन तुम्हारा चार बंद और योक अंडा और ये जिन तुम्हारा सिर्फ 12 का 12 लूणा पैकेट। ये और लिया। अरे भाई, क्या लिया रे तू ये थे? तो ये क्या मंगाया जो मीन? तू ये तो बोल दियो चार बंद, 12 अंडा, यो लूणो पैकेट। अब तू लिया 12 लूणा पैकेट, यो लूण को लूण मीन तेरा हटू की बार। और रुपया भी नहीं बचा रुपया, मैं कीन बार नहीं रुपया दिया हूँ, और लूण ले चमके था यो। पैसा? पैसा का बचण जा? तुमने तो भले 12 लूणा पैकेट ले, और उल्टा तुम 150 रुपया तो दूँ। तुम्हारा नौ पर लिखा है मेरा, मैं बोले भैया नौ पर लिखा 150 रुपया। ए बोए, ए बोए, बोए। ई त के कुटुमदारी लायक नि छिन भै। ई जेका यो जाला तेकी मवसि साफ कर द्योला। जाओ, पौर जाओ ते दुकानदार मुं, जथी वोल ते तो पगाल दिखाई तुमा नू पर, जा बा ते वापस करी आवा। अरे, मेरा मामा त वे बोल जो, वो उल्टो जो। अपु जानो कु, अपु ल्यूनो सामान। अच्छा, मेरा दगड़ा मा। समा, समा, सतु, सए, सगी। समा, समी, सपा, सपा, समू, सबा, सतो, सनु, सखी, समा, सए, सगी। आज केवल मेरी आँखी फड़कणी, सु भी उल्टी। अरे बाली पुथिल कखन ऐ होली ये भितर फुन। ए, चिड़ियाघर बणेल रे मेरे भाणजन। जब आर भी आँखी फड़की त कुछ ना कुछ उल्टू वही मैं देखे। सपा, सपा, समा, सए, सगी। क्या? समा, सए, सगी। समा। सपा, सर, सद्यो, सखा। माए के? कख ची? सपा, सर, सद्यो, सखा। अच्छा, तुम यख छिन बैठ्या। अभी गोरु भैंस अकेले पालनु घौर मा, कमर पकड़ी। तो ये था वो ना तू या, ये रौद्र रूप। अच्छा, ये खुली, ये खुली छिन दबडणा। मैं तभी बोल दो, मैं भी ऊन छे दगड़ा मा कमर पकड़ी। अब भग्यानी थम, थम। उंडो, उंडो। यमा बैठ, शांत करी बैठ जा, तब करदम बातचीत। बस, बस, ज्यादा नाटक नि कन। ढुंगन फोड़ दिलु कपाल, कमर पकड़ी। ए, ले रे मामा, त अंडा बोलो बे, अंडा ले मैं। अरे मैं भी यहीं रुक जा, द्वी चार अंडा वो लेता हूँ मैं। अरे भाणजा, भाणजा, रहण दे, रहण दे अंडा उंडा। उंडा, यमा बैठा तुम दुई जणा, यमा बैठा तुम। प्याज और तेर मई आई। ए मैं प्रणाम। आ कन केन तुम याओ, तुम त बोलता नहीं, हमर त बोल ड्यूल द्योखण नि चाणा। पर चल एन त बड़े बा छो, पर जब तुम त बोल बार बार आवा, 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 तुम एन नि त बार, पर अबार एन भी त पूरी कुटुम दे लेते हैं ना तुम। मेरा बच्चा मेरे से दूर छा, तबे एन मैं कमर पकड़ी। हेलो, मैं ससुर जी कन छिन, यन्नी जन ननदे च रे दिखेणा हूँ। कखी द्वे जून याद नि छिन। ना, बात तो सही च बनी बे। यो खुश सकला छिन बे। बब्बू यार, कन छुए तुम लाणा। भाई, के लोड च त तैन तो वाणी इन भी। अरे मामा, सो नौनु सरा कन गयो, तमने उटपटांग। ते पर तुम्हारी ना सकल ना मैं की सकल, के सकल नहीं। बे भाणजा, उटपटांग के सु महा उटपटांग च। आ जब आरसु प्योड मतु ना, आ ये गे ता भितर, ता तुम your waste Indies जो मेज लगाए, आ ते देखण बैठ गए। असु माजद भितर। मुस्टंडा। बतवार में इंग्लैंड में मैच देखो तू, तो जरा ठीक तो रोंदू। बस तू आजकल जरा जरा चमकणू ना तो कॉल बुतुड़। तुमुन मेरे ननियाल तक कुछ नहीं बन, हाँ, कमर पकड़ी। बस कमर ये तो पकड़ी, मन करती और गोल पकड़। मौसी प्रणाम। देखी ली भाणजा, अब सुई थी मौसी मन बैठ गए। अबे यो काम कर, मैं ती चाचा बोल, और तब मैं थोड़ा राशन कार्ड भी पृथक कर दूं। अबे क्या चिल्ला तू? माँ ती तू मौसी बोनू। ए भगवान, कखन लगी मेरे मोबाइल पर देखणू भाणजा तू। समा, सगो, समा, सके, सकु, सब्यो, सबी, सछो। सहा, सचो, सदा, सपो, सना, सदा, सरा, सअ, सप, सरे, सल, सकु, सछो, सब्यो, स। समी, सन, ससो, सपी, सग, सको, सन, सजा, सण, सछ। समी, सन, सबी, सको, सन, सछे, ससो, सपी, सगो, सन। समी, सन, सबी, सल्यु, सले, सछे, सप, सर, सस। अरे मामा, ये क्या है? हमने ससा, सिसी, सुसु कना का? तुम्हारा लोड़ू तनी, मैं तनी, ये तनी, तुम भी लगभग तनी। तुम तो चिंता नहीं बनी कुछ, कुछ इलाज उलाज करा दो आप। बे भाणजा, काला गुरुजी हम यो दोहा बोल तू, बोले चिंता ऐसी डाकनी काट कलेजा खाए, और वैद बेचारा क्या करे, कहाँ तक दवा लगाए। मौसरा जी, वो तो कबीरो दोहा च ना तुम बना। अत बुआरी, यू कबीर दास हो, जेबी दास हो, मैं मत काला गुरुजी बोल, और मैं सुई याद च। अब जन माड़ी तन बेटी, अयूं सासा, चाचा, टाटा लग्यू रोन। मैं सुणु रंदु, मैं कोई चिंता ही नी। और जब ये छी उटपटांग ची तो क्या कर सकदा? अरे मामा, ये विधायक साहब को एंतिन दिन स्टार वाला। तुम्हार मुखड़ी की हुई हमने फ्यासर। क्योंकि सुबेर जो गुड मॉर्निंग मा ये निकना सित नहीं कोई। हैं? प्रणाम। प्रणाम, प्रणाम बेटा, how are you? बाबा जी, बुआ ता सानी वेगी, जेवल बनी। मैं सनी ठीक है हूँ, सनी अब मैं हूँ दी, ये कखन है यख? माँ हूँ, मौसरा जी, वो क्या माँ बने? कति ब्यो छा तुम्हारा? क्या बन बुआ री? Buy one get one free वाल सीन तो ब्यो ही दड़ करे मिली सची। अरे मामा, ये क्या जन ट्रिंग ट्रुंग ले या जन रिटायर फौज, हैं? तीन तीन तो युवा बैच लगाया, बच्चे नहीं। तो बाहर जे क्या बन थे माँ? संदूक ते अफुर मैं तन जिलिया ज्या ज्या लिया वल सूरी तखन। पर 2 साल पहले मैं छोड़ी गई थी। और आज जखन है वल मेरी मैं वैस पर। और तीन तीन बेच। यो बार ये प्रधान उठी, तब are you batch लगे आई। फिर क्षेत्र पंचायत थी, और फिर बोले जिला अध्यक्ष थी। और तीन बार नहीं जीती। और लाल कोट पेरियो, बेटी पेरियो, कालो ही लाल। उटपटांग जी नी। अरे मामा, ये ब्यो कबार कर तुम ना, हम तो ये कभी देखे नहीं। पहले तुम ही गुस्सा मा गयानु छो घर छोड़ी ते, पर अब पता चलोणु कि मिता कि अपड़ा बिना जीवन कतिका मुश्किल च। मुश्किल तो मामा हम दवा नहीं, इधर उधर के बाहर तुम दे, और शवल को तुम जानू गाड़ी। समी सपा सथु सलु सर्व सटी। क्या ई? तू चुप रह। ब्याह ते बटू साग भी दिए तुमन, जन रामदेव चमन परास निमन, तमने बने ते काऊ फूकी ते, तू चुप रह। भाई, अब मी त मुंडर वण बोल छे। ई के छिन सब भी हमने वोट देणो जना यहाँ यो, केन पाथन भी उदा ये तिर वठाला। भाई मौसरा जी, ये ते बोला छे, मेरे तो यखु मामा, यखु मैं छे। ये तिर जनसंख्या को वे यही? अरे, ये मे बुली च, बचपन बटिन इकट्ठा रहन हम, अब ब्यो का बाद कन के वण अलग। इन हम ही दगड़ी रौण। ये हम द्वी का प्राणनाथ छिन, जख ये तख हम। हाँ भाणजा, यानी प्राणनाथ तुन जवारी हरियल मेरे प्राण। भाई, यो कजान सवाल मुश्किल वण या दू दू चिन, स्वाज कथे अभी तू वेल में पर। सती समय सरी, समो ससी सच सन, स अ सब, समय सरा सप सपा सन, सब्यो सक सरी, समय सरी, समा सवे सगी। पर तू रहण दी वकील साहब, तू रहण दी। तेर बोली तो अभी के समझ ओण नी, आ तेर भाषा समझण ते हम ते गढ़वाल व्याकरण पेण पे। बे तू रहण दी यार। मेरी द्वी माँ, मेरी द्वी माँ, मेरे हुकु बाबा काकती। बे हुकु बाबा। बमा तेर ये नवा करना, तब मन तू हुकु बाबा। त्योर पहलो बाबा मैं चुन और दूसरो बाबा मैं चुन। बे उल्लू कु पठा। ना यार, उल्लू तो मैं हुआ। बे पठा कु पठा। थाला नो धरुण्या, कुकुर भुकण्या। यो कित क्या लाण पसंद कन मेरी दीदी ते ऐन और पसंद करी मैं। क्या? मेरे बाबे दुई बुआरी, मेरे बाबे दुई बुआरी। अरे मामा, वो माजरा क्या छो बे? सुना दो पहले कहानी पूरी। भाणजा, या थोड़ा दिनों बात ची, जब ब्लैक एंड व्हाइट जमानो थो। गौं की हरी भरी सार, ढांडियों लग्युं घाम, बगदू पाणी। मामा, ब्लैक एंड व्हाइट मा मजा नी ऊणी बे। विजन ते कलरफुल रखा। कलर मा गौं का लेरांदा फोंगड़ा, डांडी काठियों मा लग्युं घाम, बगदा पाणी कु छबलाट, और सुबेर सुबेर मेरु बेकु कुकड़ाट।